नहीं है, मेरे बिना चैन नहीं है। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन मा। त संगवारी हो, सबसे पहली तो हमर बड़े मन ला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत सारा प्यार। तो संगवारी हो, आप मन तो पीछे बैकग्राउंड ला देख के समझ गए हो कि मतलब कि बैकग्राउंड में पंडाल वंडाल जो लगे हवय ना, साज सजावट ला देख के, ओ मन तो कुछ कुछ संगवारी मन हा आप मन देख के समझ गए हो कि हमर यहाँ का होने वाला है करके। पर हाँ, जे संगवारी मन ह नहीं समझे हो, मतलब कि नवा हो ते मन हा, अउ ओ वाले वीडियो मन ला सब नहीं देखे हो ते मन हा नहीं जानत हो कि ये सब पंडाल वंडाल ला देख के कि का होने वाला है इसे करके। तो आप मन हमर वीडियो में कंटिन्यू बने रहो संगवारी हो, तो पता चल जाही। और जे संगवारी मन जानत भी हो पर गेस अभी तक नहीं करे हो, उहू मन ह वीडियो में कंटिन्यू बने रहो, किसे जी? बहुत झन संगवारी मन तो जाने के होही। जान के होही, पर काहे दो मना रथे ना, कंफर्म नहीं रहा है। तो बता देथन संगवारी मन ला कि ये बताहूँ बोला थे। चल ठीक है, बाद में बताओ। बाद में बताओ। हाँ ना। तुरंते बता देबे का? तो अभी मोला लगाना है फिर हाथ में मेहंदी, कार की ना रात में मोला समय नहीं मिल पाही, मोला खाना पीना बनाए में बहुत, मतलब कि घर के काम होता भी बहुत। ये दे बेंदरा ह चघत हे, चघ गे बेंदरा। तो खाना पीना बनाए में भी बहुत ज़्यादा, मतलब शाम के समय काम बूता बहुत रथे ना, तेकर कारण मैं सोचा था कि अपन मेहंदी ला मैं अभी लगवा लाऊँ करके। तो मोला तो इसे आ जाथे मेहंदी लगाए पर, पर एक हाथ ला मैं लगाहूँ, एक हाथ में ओहा आथे, ओला तो आथे, पर ओला ना सिर्फ गोल वाला आथे। ये दे बुलावत तको है, काय? मोला ना मेहंदी बनावा आथे। लेकिन मैं ना नक्शा वाले मेहंदी बनाती, स्पेशल मेहंदी। नहीं, तोला नहीं बनवाना है। भारत के नक्शा, कभी छत्तीसगढ़िया नक्शा। तोला नहीं बनवाना है, हो ना। तो एती ला लेती है, एती। फिर यही करही है। तो संगवारी हो, आज जो मैं ना, आज स्पेशल गेस्ट से भी मिलाने वाला हूँ आप मन से। कौन है ना? मोर सारी से मिलाहूँ आज संगवारी हो, मोर सारी से। तो अभी ना वही, मतलब मोर फ्रेंड के ओकर बहन हरे, जोला मैं ह मेहंदी लगाए के लिए बुलवात हूँ। एक ठन तो लगा लूँ, पर एक ठन नहीं लगा, तो सोचा तो दोनों वही लगा दे। अब मोला आथे त नक्शा वाले बनावा आथे, कभी भारत के नक्शा बनथे, कभी दूसरा देश के नक्शा बन जाथे। अउ कोनो नहीं है संगवारी हो लगवैया ओकर कारण। तो चलो फिर ओकर पास में कॉल करथूँ, काकि 4 बज चुके हैं और शाम भी होने वाला है, ठीक है? ठीक है ना, ठीक है। मजाक में थोड़ा है ना। देख ले मोटी कहाँ गे हे, कहाँ गेस रे? का हो गया? हाँ। देना फोन कर मैं, हाँ। करना था? तो फोन देना। अरे भारी लाइट मारा था रे। का क्रीम लगा था सर, का क्रीम लगा? कुछ ना भैया, पसीना में आ गए। संगवारी आप ना देखा था ना, ये देखो, यहाँ पर दूसरा कलर दिखा था, देख। दिख गया ना बेटा तेरे पाउडर के कमाल। मामा में खुशबू। हाँ? खा डर, उल खा डर। तोर मारे कुछ बचा तो नहीं है ना, इमली ना आमा। खा ले रहा ना वो। देना जी, फोन करूं। सारी जगह, सारी जगह फोन करबे का? घर वाली जगह तो। ते हरस ओ तो। देना तो भाई। ये ले ले, पकड़। दे। पकड़, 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 पकड़। ले पकड़ ना। दे ना। पकड़ ना तो। दे ना। पकड़ ना, ये ले पकड़। ले चल अमर। भाग दे, एकदम कैसे करता है। संगवारी का साइज छोटे हे, अमरथे नहीं अमरा लेकिन। तो देख के तो मांगे हस, साइज छोटे हे, पर नहीं देख रहे इसका, गिरे इसका। अरे मैं देखे हूँ तो ते एकदम लंबी दिखा, सब शादी के एक बाद बटफी हो गए तो मैं कैसे कर सकता हूँ? तोरे कारण का था, काम करा कर रखना चुन कर रहे। ले ना जी। दे। कैसे लेके जैसे करथस रे? अतेक बड़े घोड़ी जैसे हो गया है। दे ना। ए दादा, ले पकड़, पकड़, पकड़। तो फाइनली अभी दिस हे होशियार चंद, हाँ। अब मत, मैं व्लॉगिंग नहीं करत हूँ अभी, हाँ ना। तो चलो फोन कॉल करना है संगवारी हो, कॉल कर लेता हूँ मैं। सबसे पहले ओला बुलाना है अभी मेहंदी लगवाए के लिए, ठीक है संगवारी हो। आज गोद भराई के ओकर पहला वाले दिन हरे, है ना, मतलब कि जस्ट ओकर पहला दिन हरे। तो कुछ कुछ सामान मन ला सब ला ला के रख दे रहे हैं और टेंट वाले भैया मन सुबह के भी ओमन ने टेंट ला लगा के चले गए रहिसे। अब मैं हा तो अभी गे हों 4 बजे टेंट ला देखे बर, कही कि कैसे लगे, पति देव बोले बहुत सुंदर लगे, बहुत सुंदर लगे करके। तो मैं भी सोची कि चल एक बार देख लेता हूँ करके, तो वही देखे गे रहे हों महूँ हा, तो व्लॉगिंग कर देव। और ओकर बाद फेर आवत देख। बस अब मेरे बिना चैन नहीं है, मेरे बिना चैन नहीं है। संगवारी हो, बस पानी बस मत गिरतिस, पर कार्यक्रम एकदम अच्छा सफलतापूर्वक निपटतिस। भगवान से यही दुआ है। और आप मन भी दुआ करो संगवारी हो कि अच्छा खासा कोई है क्या बोलत हे? जा। संगवारी, भांची मार जइसे ना मोरो दुकान में आ जाथे बार बार। आ हे। अउ ए तरफ पूरा सामान मन अभी रखाय हे, जो भी ट्रे व्रे, कढ़ाई वढ़ाई और बहुत कुछ सामान है संगवारी हो। अभी तो बहुत कुछ मतलब लाना भी बाकी भी है। और ए तरफ सब्जी उब्जी, ये मम्मी लेके रख डले है सब्जी। और ए तरफ ये रखा है दरी वगैरह और कुछ कुछ सामान है वो मन अभी बाकी है लाना, है ना। तो चलो फिर वीडियो में बने रहो, कुछ कुछ अउ होही वो चीज आप मन ला दिखाऊं। फाइनली मोर मेहंदी वाली आ चुके हे, मतलब कि मोर सहेली के ओकर बहन। कुछ बोलबे रे? मेहंदी वाले बोलत हे, बहन बोल ना। ले मोर बहिनी समझ, मोर बहिनी। काबर के ओकर जीजा हो साइड है ना, तेकर कारण साली आवत है करके बहन बोल ना बोलत। बाद में आऊंगा। बाद में आवे। कुछ बोलबे? हाय। ये बस हाय वाले, जय जोहार बोल रहे, मोर छत्तीसगढ़िया चैनल है। जय जोहार संगवारी हो। हाँ, आवाज तो असली वाला में। तो चलो फटाक से लगाथन मेहंदी, काबर कि लेट होवत हे, है ना। तो संगवारी, फाइनली मोर हाथ में मेहंदी लगे के शुरू हो चुके हैं। ये देखो, अभी थोड़ा सा ही लगे, मतलब कि लगभग एक पारा लगती हुई आगे हवे, है ना। अउ नाक ह थोड़ा बोजाय कस लागत हे सर्दी के देखे। बहुत सुंदर बनाथे ये मेहंदी ला, एकदम अच्छा बनाथे। दुल्हन वाले जैसे आथे ना, सेम वैसे टाइप से बनाथे। ऊपर ये सीखे सिखाय नी है भाई, ये ह जैसे मैं ह बिना सीखे वाला हरों ना, वैसने बिना सीखे वाला ना रे, नहीं सीखे नहीं। और ये नहीं सीखे, मतलब कंफर्म सही हूँ मैं ह। देखो ये हरे मेहंदी के डिजाइन अभी पूरा नहीं बने हे, पूरा बने के बाद में आप मन ला एक बार अउ दिखाहूँ मैं ह। संगवारी हो, मेहंदी लगात लगात हो गए है पोपट। ये देखो। भग, मेहंदी पूरा मिझड़ गया मेहंदी ह। बिगाड़ दे हस ओ। अब बेचारे सुधारे बर बोलत हे, तो कैसे सुधारी बता? सुधार सकते हैं? वही सुधरे कलर आ जी। अरे हो, अभी हो गए पोपट। ए मन ह मेहंदी लगावत ही से, लेकिन लाइन गोल हो गया अचानक। एका मन के मेहंदी लगा के जुगाड़ देखो बाहर में चले गए हैं। तो संगवारी, तो बताओ कि कैसे लगत है मेहंदी, कमेंट करके जरूर बताओ। ये फर्स्ट वाले हाथ में लग गई है। और दूसरा हाथ में लगते नहीं, अभी ये तीन ही देखूं का। अच्छा। चल, काली खाए पड़ा। हैप्पी दिवाली। पढ़ने अभी दिवाली आएंगे। Baby shower. हाँ, तो तो संगवारी हो, ये फ्रंट टाइप, मतलब फ्रंट तरफ के हरे और ये बैक तरफ के आप मन देखे हो। ए मोर बोले हंसते के। एकरे कारण मैं नहीं बनाऊँ बोलता हूँ कुछ तो नहीं वीडियो। ये सेकंड वाला दिखाना, बने जूम करके दिखाना। संगवारी हो, ये का हरे बताओ आप मन, कमेंट करके जरूर बताओ। ये जो दिखत हे का हो सकथे? आप मन कमेंट करके एला बताओ, मैं नहीं बतावत हूँ। सारी के नाम का है? बढ़ जाऊँ का? चल, मोर सारी से नाम पूछथन, का नाम है? का नाम है बता? पूजा। पूजा, पूजा नाम है। आगे पीछे भक्ति। और नाम के अलावा एकर से और कुछ क्वेश्चन करथन का? चलो ठीक है, करथन। ये बता पूजा, कतना बार पूजा करे हस तें अभी तक? अभी तक? रोज। रोज पूजा कर। मोर तो दोनों हाथ में मेहंदी लगे हवे, त पूजा अच्छा बनाही खाना ला। कैसे पूजा त संगवारी हो, बोलत हे मम्मी हा कि आज मेहंदी तें लगावत हस त खाना बनाए बर भी लगही करके। पता नहीं चले। अगर आहस त खाली ए साली ला खाना बनाए बर जरूरत पड़ही। हाँ, आगे पीछे नहीं लगा इसका। तो संगवारी हो, फाइनली मोर मेहंदी लग के कंप्लीट हो चुके हैं। ये देखो मेहंदी। चलो आप मन ला एक बार एकदम पूरा दिखात हूँ, ठीक है। और सबसे पहली मोर बहनी ला बहुत बहुत धन्यवाद कि इतना सुंदर से वो मेहंदी लगाइस हे, है ना। तो चलो मेहंदी के पूरा डिजाइन आप मन ला दिखात हूँ। A few moments later. हमारी फाइनली मेहंदी वेहंदी तो लग गए। ए, मेहंदी वाले दिखा तोर मेहंदी कितना रंग वाले लग गे, धोआ गे। हाँ। ये दे बेचारी 4 बजे के लगावत रहिस हे ते, अभी हे वो हे। बहुत जल्दी संगवारी, बहुत जल्दी धो दिस, तेकर ने ज्यादा कलर नहीं आए हैं। और बाद में आए के संभावना है। नहीं, नहीं, वो आही, गारंटी है। गारंटी है, 100%। आही। तो मेहंदी लगाए के बाद में अभी चलत हे पार्टी, मतलब का पार्टी? चाट पार्टी। मेहंदी लगाए के बाद में जीजा अउ साली के ए तरफ चलत हे चाट पार्टी। ए तरफ पापा भी खात भाई, ए तरफ बैठे हैं। मने लगा पापा, पापा के तो फेवरेट चीज है। ए, मोर अंगूठी ए ले पहिना। कामा पहिना? वाह। अरे, मने ऐसे जल्दी पहनाओ, टाइम नहीं है। ये मैं पहना था। और वो वाला गोल्डन। ए, सोना का अंगूठी जी। फर्स्ट टाइम पहनाथे ना तो रिश्ता जोड़थे, अभी रिश्ता टूटा समझ ले। कुछ भी बोलथस। तलाक। डबल रिश्ता हो गया। ए, कुछ भी बोलथे। तो संगवारी हो, देखो मोटी ह पूरा बन गए हे सब्जी वाली। ये देखो सब्जी के पसरा लगा के बैठे हे यहाँ। ऐसे मोटी का खावत हस रे? अकेला अकेला? ये बालूशाही। ते स्पेशल हरस ना? ए, हमर मम्मी तको खात हे। आलू हाँ, ठीक है। अच्छा लगा। तो भी लेने लेने का होता है। नहीं कि हम भाई, वो खड़ा कर पसंद नहीं आता इसे। देखे संगवारी, पंगा चलत हे। मम्मी पापा के पंगा। शौक लगथे त कैसे कुछ भी चीज उठा के ला लेबे का? हाँ? रिक्वेस्ट करथे बेचारा। हाँ? ओकर काम में रिक्वेस्ट करे खरे मम्मी दुकान वाले मन के। अरे वो बालूशाही मम्मी ह ला हे, तेन ला बोलत हे टेस्ट करके देख बेटा कैसे लगत हे करके। अरे ला ए मोटी ल दो ठो दे हे, मोला एक ठो बस। ए नाइंसाफी हरे। मैं दू हूँ। अच्छा, अच्छा, मोला याद नहीं आते से दो झन करके। चटनी में डालो बने लगथे। भले आधा आधा टमाटर ला डालथे चटनी में कैसे? हाँ, मोला आधा टमाटर वाली चटनी बहुत पसंद है। अब से ना मम्मी, अब दो दो टुकड़ा करके बना देना है। हाँ। हाँ मम्मी। हाँ। दो टुकड़ा करके एक बार चटनी बनाना है। एक नंबर लगथे मोला उसने तो। प्याज दो टुकड़ा, भाटा दो टुकड़ा। तुम्हारा सहूलियत है ना, तो कटिंग करे के जरूरत नहीं पड़ी। जल्दी बन जाई। जल्दी नहीं बने, भूनना टाइम लगथे, लेकिन कटिंग करे में सहूलियत है। जल्दी नहीं बनी। ये गरम पानी है रे, हल्दी। देना, देना, बहुत देना। मम्मी ला पानी वानी पिला भाई, थक गए एकदम। देख बेचारी कितना काम करत हे यार, पसरा लगा के बैठे हुए हैं। Hi guys, welcome back to तो संगवारी हो, फाइनली खाना पीना हो चुके हे, वो भी अभी रात के बजत हे, 11:30 बजत हे। अउ गोद भराई के जो तैयारी करत हन ना, ओकर कारण का हे, एकदम टाइम हो जाथे, समय कैसे बीतत हे हमन ला ना, ये सब बिल्कुल भी पता नहीं चलत एको कन। और देखो, वो भी अभी मोबाइल में, अपन मोबाइल कथों, लैपटॉप में भी कुछ कुछ करे बर लगे, ताकि आप मन के लिए वीडियो बनान तो वो ह बन सके करके। कैसे जी? तो मेहंदी भी देखो, ये रच चुके हे। अभी पूरा डार्क नहीं होय संगवारी हो, काबर कि मैं जल्दी धो दे रहे हूँ, काबर कि समझ सकत हो, एक अकेला रखबे घर में ना, तो फिर कितना काम बूता रथे, सब चीज करे बर पड़थे। तो ओकर वजह से मैं जल्दी धो दे रहे हूँ, सोचे कि बाद में अपन रचत रचत रही, इसे करके, है ना। तो आज के ब्लॉग वीडियो ला बस अतने धुरिया तक रखत हूँ, अउ आप मन ला बेबी शॉवर के जो कार्यक्रम होही, देखे बर मिलही, ठीक है। तो आज के ब्लॉग वीडियो बस अतने धुरिया तक है। वीडियो पसंद आ गया होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो, अभी तक सब्सक्राइब नहीं करे हो, तो सब्सक्राइब करके ही जाहू। बीच में टपले बोल दिस, है ना। तो फिर से मिलबो हमन एक नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय।